श्री राम का वंशज हूँ, रामायण मेरी गाथा है, छाती ठोक कर कहता हूँ, ये भारत मेरी। ताली बजा के झुमका सुना, राम रमैया। संत ज्ञानी कर गवाह, तोला गाड़ा गाड़ा जोहार, अरे गाड़ा गाड़ा जोहार, तोला गाड़ा गाड़ा जोहार। वाह, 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 वाह। मारिक पीटा खेलत हे, मला देख ले। चेथी ल मार दिस ओ बिलवा के। ए डहर रामायण चलत हे, ओ डहर महाभारत। एके संग दू दू ठोक सीरियल देखही त आदमी पागल नहीं होही? चेथी ल मार दिस ओ बिलवा के। अब इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोले ज्यादा बिलवा तो मोर बबा रहिसे। ओ दाई कठल गे, कोन से कोलगेट करथस दाई, सबो दांत झर गे। चेथी ल मार दिस ओ बिलवा के। अब इतना भी अपन आप ल बिलवा मत समझ, तोले ज्यादा बिलवा मोर बबा रहिसे। सियान मन बताथे, मोर बबा अउ अंधियार जब दोनों भाई एके संग खड़े हो जाए, बाई गॉड, कोनो चिन्ह नहीं सके। केते मोर बबा हरे, केते अंधियार हे, हाँसे त पता चले, this is माय बबा। अत्याचारी कढ़ी रोज के सुपारी खे दांत नहीं टूटही, चेथी ल मार दिस ओ बिलवा के। अउ देखो दाई, मैं बिलवा कहाथों तो कई झन के आत्मा खौलत होही। मैं बिलवा कहाथों तो कई झन के आत्मा चाय बरोबर डबकत होही। निवेदन करों दाई, तुमला कोनो बिलवा, भैया हो, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना, तुंहर कमजोरी ल कोनो हाँसे दाई त गलत मत समझना, तुंहर गरीबी ल कोनो ताना मारे बाबूजी तो गलत मत समझना। काबर? काकरो गरीबी ल कोनो ताना मारथे दाई, पीड़ा होथे। काकरो मजबूरी ल कोनो हाँसथे दाई, दुख होथे। तुंहर गरीबी ल कोनो ताना मारे दाई, गलत मत समझना। काबर? तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। काबर? महूं ल कथे, रेगड़ू। हाँ, दुख नहीं होय। काबर दुख नहीं होय? ए सेती कि अभी भी जान बाकी है, अभी भी जान बाकी है, कभी झुकेगा नहीं कहा। भले हम रेगड़ू हन दाई, लेकिन एकर बर दुख नहीं है। काबर? भले हम रेगड़ू हन, लेकिन अपन छोटे से जिंदगी में एक बड़े काम करे हन। हम सात झन गर्भवती माता ला रक्तदान करे हन, सात झन गर्भवती माता ला रक्तदान करे हन। ये नफरतों के दौर में, ये नफरतों के दौर में हम फूल बांटते हैं, लोग अजनबी को पानी तक नहीं पिलाते, और हम हैं कि खून बांटते हैं, हम हैं कि खून बांटते हैं। आदमी के हिरदय पखरा के होगे दाई, कोरोना आइस, आदमी आदमी के औकात दिखा के रख दिस। जहां कोनो कोनो ल नहीं पूछे, आत रहेन रायपुर के आगे एक बड़े गाड़ी आइस, गौ माता ला रेत के भाग गे दाई। दुर्भागा है वो आदमी जेन गौ माता के कदर नहीं करे। गौ माता ल रेते बा ओकर हिरदय का कइसे रिहिस होही, तो ओही जान सकथे। गौ माता तो कहिथे, "मोला मत मार बेटा, बाबू, मोला मत छोड़ बेटा, मोला मत मार बेटा, मैं धरम हों रे, धरम के सहयोग कर बाबू, मैं धरम हों रे, मैं मर जाहूं तभो ले तोर काम आहूं बेटा, मोला मत मार रे, धरम के सहयोग कर बेटा, मैं गोबर देहूं, तोर घर ल लिपबे, लक्ष्मी नारायण के वास होही बेटा, मैं दूध देहूं, तोर लइका मन ल पियाबे, तोर लइका शक्तिमान बनही बेटा, तोर लइका शक्तिमान बनही बेटा। मैं दही दूहूं खाबे, रोग राई नी होय बेटा। मैं घी दूहूं, घर में दिया जलाबे, अंधियारी जिंदगी म रोशनी आ जाही बेटा। अतके मोर करजा नी छुटही, मोर खंडरी निकाल लेबे, चप्पल बनवा लेबे बेटा। माई पीला पहिर लुहूं रे, कांटा नी गड़े बेटा, कांटा नी गड़े बेटा, कांटा नी गड़े। अइसन समय में हम रक्तदान करे हन, अउ मिहिच नहीं, ये जतका युवा भाई हे, हमर भैंसा वाले युवा भाई, यहू मन रक्तदान करथे, इकरो मन बर जोरदार ताली बजना चाहिए दाई। अउ मैं निवेदन करों, मैं बिलवा कहेंव तो कई झन के आत्मा खौल गिस होही, तीन चार झन मन ए डहर रेंग के चल दिन, हम समझ सकथन। लेकिन गलत मत समझना, तुमला कोनो बिलवा कहे बाबूजी तो गलत मत समझना। काबर? हमर भगवान बिलवा रिहिस। जब हमर भगवान बिलवा हो सकथे, हम बिलवा हो जान, का गलत हे? कोन भगवान रिहिस बिलवा दाई? ताली बजा के झुमका सुनाना, राम रमैया। ताली बजा के झुमका सुनाना, राम रमैया। संत ज्ञानी करेगा गोहार। कोन भगवान रिहिस बिलवा बेटी, चल बता। क्या बात हे, बेटी बर हमर मानस परिवार की तरफ से 200 रुपया। जल्दी आ बेटी, जल्दी आ, जल्दी, जल्दी आ। बहुत सुंदर बताथे बेटी। देखो, भरे समाज में बोले बर हिम्मत नहीं होय। धन्य हे छोटे से बेटी, जेन भरे समाज में बोले के हिम्मत करे हे। एकर हिम्मत बर जोरदार ताली बजना चाहिए। तोर का नाम बेटी? हाँ। चांदनी वर्मा बेटी बर जोरदार ताली बजना चाहिए, हमर चांदनी बेटी बर। कोन भगवान रिहिस बिलवा? जब हमर यशोमती मैया से पूछे नंदलाला, राधा क्यों गोरी, मैं क्यों काला? हम काले हैं तो क्या हुआ? जोर से बोलो न भैया, हाँ, जोर से। हम काले हैं तो क्या हुआ? दिल वाले हैं। नहीं, दिल ए डाहर रथे। भले दिल लेफ्ट में रहिथे, लेकिन हमेशा राइट रहिथे। प्रेम से बोलो शनि देव भगवान की। अउ निवेदन करों भैया, फिर भी तुमला कोनो बिलवा कहे तो गलत लगे तो गलत मत समझना। काबर? एला का कहिथे दाई हो? कोट। का कहिथे? ये हजारों का कोट शोरूम पर लटकते रह गया। आप सब ला भगवान बनाए हे दाई, अउ भगवान के प्रत्येक रचना अपन आप में सर्वश्रेष्ठ हे। एला कहिथे कोट। ये हजारों का कोट शोरूम पर लटकते रह गया, ये हजारों का कोट शोरूम पर लटकते रह गया, और एक 20 रुपए का छोटा सा मास्क खरबों का व्यापार कर गया, करोड़ों का व्यापार कर गया। आप छोटे हो, लेकिन बड़े से बड़े काम ला अंजाम दे के ताकत रख सकत हो। फिर भी तुमला कोनो बिलवा कहे तो गलत मत समझना। हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, हालांकि लोग इस काले रंग को अशुभ मानते हैं, लेकिन यही काला रंग, स्कूल का काला ब्लैक बोर्ड, कईयों की जिंदगी संवार देती है, कईयों की जिंदगी संवार देती है। ताली बजा।